जइबे रे देखबे तोर भौजी का करत ये बेरा ले रे। अरे कीड़ी नु गइल रे, कितना भूख लागल बा। खाना ओना बनल कि ना रे, मिली कि ना खाना आज? अरे मई तोरा से पहिले ही हमरे भूख लागल बा। हम जात रहनी देखई खाती कि खाना बनल बा कि नाही। भाभी, अरे ये भाभी काहे न खूब बोलत हो? खाना ओना बनल बा कि ना हो? खाना खाए के बेरा रउआ याद आइल कि खाना बनल बा कि नाही? अबे कहां खाना बनल बा कि रउआ आ गइनी? बाप रे, अभी तू खाना नहीं खूब बनौले हो। इतना बज गइल होने माई चिल्लातिया कहतिया कि खाना जाके पूछ बनल बा कि ना। हां, लड़कोरी के पहिले रउआ लोग के भूख लाग गइल। हमरा भूखे नहीं खेला, रउआ लोग के ढेर भूख लाग गइल। हमर लइकवा घरे में तबे न हम खाना बनाएब। एगो दुनिया ऊपर तोहरे लइका भइल बा, तू ही खाना बनाएलू। बाकी लोग खाना नहीं खे बनावत। बाकी घर घर के मेहरारू सन के लगे लइका नहीं खे, उहो त अपन लइकवा मनाई के काम करत ऐसा। बताव होय देखना इनकर जुबान चलावल कितना ही चटर चटर बोलत तारी रे। लुआट खइबू लइका धरे के देत नहीं त तार सब लइके नहीं के धराता। तारा माई के तेले लगाता साड़ी में। तू लइका धरबे ना करबू, तार माई लइका धरबे ना करियन। त बताओ हम के खाना बनाई हो समय पे? लइका हम धरबू तबे न हम खाना बनाम समय से। ई ना कि तनी लहसुनियो पियाजियो छील दी, हम छीला तनी त हमर हाथे तीता जाता। हमरा लइका लागता रोवे। तो अपना घर से एगो नौकर बुला ला, लहसुन प्याज छीले खाती या काम करावे खाती। हमनी के काहे खाती करी जा? त ना करबू त खा घेवड़ा काहे खाती बनाई? टाटा वही ना। अरे मिनवा का लड़त रे, खाना नहीं खा बनल का रे? ना रे माई, अभी तक ले खाना नहीं खी बनौले। बाप रे बाप, कितना गांव हम घूमी आईनी, अभी तक ले खाना ना बनौलस। घर घर के पतोई खाना बना बना के खा खा के एकदम आराम करत ऐसा। कितना पतोई बड़ी से कि अपना सास के बरले तेल भी लगा देली सा। आई त खनवे बनावे में तबाही बिया रे। का करत या रे? आई हमरा लगा त टाइमे नहीं खे। हमरा लइका के त तेले नहीं खेला पाओ। त रउआ के हम तेल लगावत तनी, बड़का तेलवान करतनी रउआ के। बड़का हमरा लइका करवा तेल लगा देतनी। अभी नान मुक लइका बता रउआ त साड़िए में तेल लाग जाई। आवे दे हमरा लइका के वो भूखाइले आई। देखतनी ते ओकरा के कहां से खाना देले। हां हां, हम मुहा से निपट ले। मुहा के लइका त उना खेलाम त के खेलाई? रउआ खेलावते नहीं कि ननद खेलावते नहीं कि देवर खेलावते नहीं कि ससुर खेलावते नहीं कि हमरा लइका के खेलाई? उहे नु खेलाएम। अरे मिनवा रे माई, काहे इतना घर में हाला भइल बारे? का चिल्लात उसे इतना रे? खाना लिए वसा खाना, हमरा भूख लागल बा। हां हां, अब रउआ नु बच्चे रनी आई पलस्ती मार के बैठी। रउआ के खाना 12 बीजन परोस देतानी। अरे सब के सब हमरा के नौकर समझ लेला बाला रे। लड़कोर में रारू के इतना अत्याचार करत ल। ई हम अपना नया रति त हमरा इतना नानू करे के पड़ी। त हमरा लइकवा के लोग मान जान करी। होय देख हमरा लइका के देखते देखते कितना ढोक बना के रोवे लागल रे। काहे रोवे लगले रे? रे तोरा के कितना की अत्याचारी करता तोरा ऊपर रे। कितना जुर्म के ढारता रे कि ते रोवता रे इतना। तोरा से खाली लोग खाने नु मांगता आ वो तोरा से समय से बनत नहीं खे। अरे ये जी सुन लेनी अपनी माई के कहानी। रउआ काम की झूठ बोलत री। सुन ली खाना बनवाओ त हमरा से। हमर लइका धरबे ना करेलो। अभी हमर लइका 6 महीने के बाद धरते नहीं खेलो। बताई हम के खाना बना के दे दी? ई घुमाई निकल जाता नी। ननद बनी त घुमाई निकल जाता री। देवर घूमते बानी और रउआ घूम के आते बानी। हमर लइका के केहू धरे वाला होइले नहीं के त के खाना बनाई समय से? अपना लइका के दर्द हमें नु साइम रउआ नु साइम ले। हमर लइका के खिलाई तब हमरा से खाना वाना बनी। अरे ई लइका बड़ा रोवेला हो, हमरा से मानी उनी नहीं। तू ही बजा के कामवा कहल त झटपट खाना बना दो। हैली झुनझुना ले जाके बजा बजा के हमरा लइका के मनाई तब हम खाना बनाए। ए सैया लइका के हमरा खेलावल करी, झुनझुना बजावल करी ना। सैया लइका के हमरा खेलावल करी, घुनघुना बजावल करी ना। तोहार माई ना खिलावे, तोहार पापा ना खिलावे। तोहार माई ना खिलावे, तोहार पापा ना खिलावे। सैया लइका के हमरा खेलावल करी, झुनझुना बजावल करी ना। सैया लइका के हमरा घुमावल करी, झुनझुना बजावल करी ना। तोहार भाभी ना खेलावे, तोहार दीदी ना खेलावे। तोहार भाभी ना खेलावे, तोहार दीदी ना खेलावे। सैया लइका के हमरा खेलावल करी, झुनझुना बजावल करी ना। सैया लइका के हमरा खेलावल करी, घुनघुना बजावल करी ना। ई सब कमी नु हमरा माई में, हमरा बहिन में बा। अगर ई लइका धरती से त हमर मौगी खाना बना देत नु, हमरा मौगी के दोष देत रहत ऐसा।